सकल संत को बंदगी। बंदौं गुरुपद कंज, जरा मरण दुख नासी हो। सत्य नाम मन रंज, सतगुरु कृपा जेहि पर हो। सत्य नाम है सार, बूझो संत विवेक करी। उतरो भवजल पार, सतगुरु के उपदेश हरी। सतगुरु चरण वंदन करौं, सब विधि मंगल का। कबीर चरित महिमा कहौं, राखो सतगुरु लाज। हे सतगुरु संतन रमण, श्वेत कंज सुख धाम। सदग्रंथन प्रारंभ करूं, करके तुझे प्रणाम। प्रथम गुरु को ध्याइए, भैया जिन गुरु रचा जहाना, भैया जिन गुरु रचा जहाना, भाई, भैया जिन गुरु रचा जहाना, भाई, भैया जिन गुरु रचा जहाना, भाई। पानी से पैदा नहीं, पानी से पैदा नहीं, ओ तो अलख पुरुष निर्माना, ओ तो अलख पुरुष निर्माना, भाई, ओ तो अलख पुरुष निर्माना, भाई। गुरु मूरत गति चंद्रमा, गुरु मूरत गति चंद्रमा, एक सेवक नैन चकोरा भाई, भैया सेवक नैन चकोरा भाई, भैया सेवक नैन चकोरा भाई। आठ पहर निरखत रहो, आठ पहर निरखत रहो। एक गुरु चरण कर बोला, भैया गुरु चरण कर बोला, भाई, भैया गुरु चरण कर बोला, भाई। मैं अपराधी जनम का, मैं अपराधी जनम का, ये गा नखशिख भर विकारा, भैया नखशिख भर विकारा, भाई, भैया नखशिख भर विकारा, भाई। तुम दाता दुख भंजना, तुम दाता दुख भंजना। एक मेरे कर उबारा, भैया मेरे कर उबारा, सकल संत को बंदगी साहेब। बोलो आज की आनंद की जय। हाँ, तो प्रेमी श्रोता समाज, समस्त ग्रामवासी भिलाई व आज के सदगुरु के मंच में आए हुए नेमी प्रेमी धर्मा जीव अनुरागी, आज हम सबके लिए बहुत बड़े सौभाग्य की बात है कि आपके पावन गांव भिलाई मा त्रिदिवसीय सत्संग समारोह के आयोजन हे, जेमा निर्मल गंगा धार बोहावत हे। ये गंगा के लहरा ले बड़े बड़े महापुरुष मन के बानी रूपी पानी ले सबके पाप धोवावत हे। अब तीरथ गए सो एक फल, संत मिले फल चार, सदगुरु मिले तो अनेक फल, कहें कबीर विचार। ये भाव ला चरितार्थ करते हुए श्रद्धालु मन से निवेदन कि आप मन अधिक से अधिक संख्या में आवव और मंच में बैठ करके सदगुरु के वाणी वचन ला भरत धीवर के द्वारा पंडवानी धुन मा सुने के एक लाभ लेवव, मजा लेवव। साहेब के वाणी तो अगम हे, अपार हे। बड़े बड़े विद्वान जेला अभी तक ले पार नहीं पावत हे, तो ओला सहज मति से विस्तार करे में भी बहुत कठिन हे और असंभव के बात हे। गलती हो जाही, ओला स्वयं सुधार लिहा, अउ अपने बच्चा जान करके क्षमा करे के दया करिहा। यही आशा के साथ ये कार्यक्रम प्रारंभ किए जात हे। एक बार जोर से जयकारा लगाओ, बोलो सदगुरुदेव की। तो साहेब सबका बाप है, बेटा काहू का नहीं, अब बेटा होके अवतरे वो तो साहेब नहीं। कब अइस ओ साहेब ये संसार मा? कब भाई? वैसे तो चारों युग से आहे ओ हा। हाँ जी। कहाँ से आथे तेला सबो ल पता हे। साहेब कहाँ से आइस? तो अमर लोक से हम चले आए, आए जगत मझारा हो, और सही छाप परवाना लाया समरथ के करिहारा हो। जीव दुखी देखा भव सागर, ता कारण पग उधारा हो। अउ वही कई झन बड़े बड़े महापुरुष, हाँ जी। ओ मन कोन ला दुखी देख करके तेला सबो जान डरे हो। जैसे राम आइस त्रेता युग मा, हाँ जी। के झन बर आइस भैया हो? तो विप्र धेनु सुर संत हित अउ लीन मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु हरि माया गुण गोपाल। चारे झन बर गा वो आए रहिसे भैया। गा वो आए रहिसे भैया, गा वो आए रहिसे भाई। जेला आप मन पार ब्रह्म परमात्मा कथव ना, वो केवल चार झन बर आए रहिसे, विप्र, धेनु, सुर और संत। भैया गा वो तारे हवे, भैया गा वो तारे हवे। तब वो हा केवल चारे झन ला तारे, चार झन बर आइस तो चारे प्रकार के लोग ला तारे हे। हाँ जी। अब बाकी मन ला का करे हे? का भाई? अब बाकी मन ला तो कुदा कुदा के मारे हे। वाह भाई। अउ साहेब इस संसार म त वो कोई जाति विशेष बर घलो नहीं आइस ओ। हाँ जी। आइस तो वो जीव दुखी देखा भव सागर। हमने संसार के इन जीवों को जब दुख में देखा, तब हमें अमर लोक से पृथ्वी में आना पड़ा। अब ऐसे साहेब गा बताए हवे भैया। ऐसे साहेब गा बताए हवे भाई। ऐसे साहेब गा बताए हवे भैया। ऐसे साहेब गा बताए हवे भाई। ऐसे साहेब के कहना है, अमर लोक से हम चले आए, आए जगत मझारा हो, सही छाप परवाना लाया समरथ के करिहारा हो। जीव दुखी देखा भव सागर, ता कारण पग उधारा हो। बंस 42 थाना रोपे, जम्बू दीप मझारा हो। 10 मुकाम की भक्ति दृढ़ाई, चौका पान विस्तारा हो। साहेब जगत के सब जीव बर आइस। हाँ जी। तो आवा सतयुग में ही तोला सत सुकृत कहिस, उही साहेब ह जब त्रेता युग म आइस ना, तोला मुनींद्र नाम से जाने गिस। हाँ जी। जेला गढ़ लंकापुरी म माता मंदोदरी हे तेन हा बहुत सम्मान करिस, आरती पूजा करिस। वाह भाई। अपन पति ल घला कहिस। हाँ जी। जावा बंदगी कर लो स्वामी। जावा हो बंदगी कर लो। लेकिन रावण ककरो बंदगी करने वाला रावण नोहय। अभिमानी रहिस भाई। नहीं करिस साहेब के बंदगी गा भाई। नहीं करिस साहेब के बंदगी गा भाई। अरे पापी रावण। हाँ। सही म ककरो बंदगी नहीं जानिस राजी। ओ सतपुरुष परमात्मा ला नहीं पहचानिस जी। ओ सतपुरुष परमात्मा ला नहीं पहचानिस। वाह भाई, वाह, वाह। भाई, वो तो अहंकार के मद म हे रावण। हाँ जी। तो जे आदमी ला मद घेर लेथे कहीं ना, हाँ जी। अहंकार हा छा जाथे, तो घर आए थे परमात्मा तेनो ल हा भुला जाथे। वाह भाई। अउ हर के बरजे ला वो नहीं मानी भैया। हर के बरजे ला वो नहीं मानी भाई। हर के बरजे ला वो नहीं मानी भैया। हर के बरजे ला वो नहीं मानी भाई। आखिरी म रावण अपन खड़ग तलवार ला निकाल लिस। अउ साहेब ऊपर प्रहार करे के कोशिश भी करिस। हाँ जी। साहेब कथे, "रावण, अइसना अभिमानी के द्वार में हम कभू नहीं आवन।" हाँ जी। पर तोर पत्नी में हवय ओतका गुण। काबर? ओहा सही म संत महात्मा के आदर करने वाली नारी। हाँ जी। अउ तैं हवस बड़ा अहंकारी। का ये तलवार में ही सबला काट मार डरबे? तोर तलवार म का अइसे धार हे, एक बार मोर हाथ के कचरा ल काट के देखा के। वाह भाई। तो 17 बार वो मारिस ओला। हाँ जी। लेकिन ओकर हाथ के कचरा ओकर तलवार म कटबेच नहीं करिस। हाँ जी। तभो ल नहीं चिन्हिस रावण। 17 बार प्रहार करे के बाद भी साहेब के हाथ में एक तिनका भी नहीं कटिस, तभो ल नहीं पहचान करिस ओ रावण। हाँ जी। आखिरी में साहेब कहिस कि जा, ए तोर अभिमान तोला डुबाही रावण, ए अभिमान तोला डुबाही। अउ जेन नंगी तलवार के तैं हा ना बहुत अहंकार करत हस, हाँ जी। एक दिन राम के बाण से तोर प्राण चले जाही। काल रूप में वो प्रकट हो गए हे, एक दिन वो आही अउ देख लेबे, तोर सारा अहंकार ल चकनाचूर कर दिही अउ सोन के लंका बसाए हस ना, यहू ल माटी अउ धूर कर दिही। वाह भाई। वो समझा के चल दिस। हाँ जी। समझ जबे तो सोन के लंका म राज करबे। वइसने सबो के शरीर ह काये? कंचन हे। हाँ जी। स्वर्ण लंका काये हा? ये काया तोर कंचन हे। हाँ जी। कतका महंगा हे बतावे हा? एमा के एक तोला ल कोनो निकाल के देवे, दे दे कही, दे डरबे, अतका महंगा चीज आय हे, त हमन ये रतन के जतन नहीं कर सकत। तो रतन का तू जतन कर, माड़ी का सिंगार, अरे आया कबीरा फिर गया, और झूठा तेरा अहंकार, झूठा तेरा अहंकार। अरे अइसन साहेब, अइसन साहेब ला खाथे तोला भैया, ना खाए तोला भाई के। अइसन साहेब, अइसन साहेब ला खाए तोला भैया, ना खाए तोला भाई के। अइसन साहेब, अइसन साहेब ला खाए तोला भैया, ना खाए तोला भाई के। अब उही साहेब हे ना? हाँ जी। द्वापर युग म आइस, तोला इंद्रमती रानी परघा के गढ़ गिरनार म सुंदर आरती पूजा करिस। वाह भाई। अउ ओकरे द्वारा चौका आरती करा के देखव भैया, ओहा जीते जियत म सतलोक के दर्शन कर लिस। हाँ जी। अब हमन अभी नरके लोक ले नी निकल सकत हन। बंधा तो डरे, कान ला फुंका डरिस, बंधा डरिस कंठी। हाँ जी। अउ कोतरी ल घला झेल देवत, तभो ल बन गे हे कबीर पंथी। वाह भाई। हमर गुरु ददा हमला तारहीच का। अइसन म कोनो तोला गुरु ददा नहीं तार सके। हाँ जी। राह बिचारी क्या करे? एक रास्ता बताए भाई, ये हमारे पंथ है। इस पंथ में, इस रास्ते में आओगे तो निश्चित है तुम अमर लोक को पा जाओगे, और नहीं तो फिर व्यर्थ अपना जीवन यही बर्बाद करते रहोगे। हाँ जी। रागी भैया। हाँ जी। उही साहेब ह कलयुग म आइस कथे। हाँ। तो कलयुग म इतने जमाना ल बताए, विक्रम संवत 1455 के घटना हे। वाह भाई। कांची गा पुरी मा प्रगट होइस। भैया गा प्रगट होइस, भैया गा प्रगट होइस माई। कांचीपुरी मा साहेब प्रगट होइस। एला पहिली दर्शन करिस कोन? हेलो। भैया गा दर्शन पाइस भाई। कलयुग म पहिली दर्शन, थोड़ा आवाज देख, देख भी, कैसे दब देवत हे एकर आवाज गा। देख तो एकर आवाज बिल्कुल के दबे दबे जावत गा। Hello, hello, check, hello, check, hello. तो कलयुग म पहिली निरुनी म मन दर्शन करिस। हाँ जी। कोन स्थिति म, का दर्शनेच करे बर इमन निकले रिसे? नहीं भैया हो, वो परम पुरुष परमात्मा अमर लोक म रिसे। हाँ जी। तो भाई जीते जियत अमर लोक के रद्दा ल मन देखेच नहीं रिसे। हाँ जी। त कैसे मिले रिस साहेब हा? त नीरू जुलाहा कांसीपुर म रहाय अउ नीमा नाम के जुलही ओकर मइके कहाँ हे? मड़वाडी नाम के गांव। हाँ जी। तब पहिली गवन के दुल्हिन बिहा बर नीरू गे हे। वाह भाई। जेठ के महीना हे रागी। अरे पुन्नी के दिने जी। हाँ। अउ नीरू रहाय तेन हा मड़वाडी गांव म पहुंचिस कथे गा। खड़ी मंझनिया के बेरा। हाँ जी। तपत भोमरा मा। वाह भाई। नीरू ह भैया बिहाए लागे भैया। नीरू ह भैया बिहाए लागे भाई। नीरू ह भैया बिहाए लागे भैया। नीरू भैया बिहाए लागे भाई। त गर्मी के मारे बेचारा के शरीर ले पसीना लथपथ हो गे हे। हाँ जी। तपत भोमरा म गांव पहुंचिस ना, नीमा देख के कउआ गे हे। काबर मोर लेगइया हे दाई, निचट करिया गे हो। हाँ जी। लकर धकर बिचारी लोटा भर पानी ल दिस। नीरू कथे नीमा। हाँ जी। देख ले ये दे, तपत गर्मी घाम म मैं निकले हंव, जाय के बेरा कइसे करबो तेला सोच। हाँ जी। नीमा कथे जी, अब अई गे हे लेगइया त तो जाना पड़ही। हाँ। लेकिन समय विचार के रेंगबो हो। वाह भाई। त संझ के रहे जाबो जोड़ी। त संझ के रहे जाबो। 4 बजे मुंधरहा उठी। ये संझ के रहे जाबो जोड़ी। दोनों झना सुनता ल मड़हावे गा भाई, दोनों झना सुनता ल मड़हावे गा भाई। अरे 4 बजे मुंधरहा। हाँ। अय मन निकल गे कथे रागी। हो जी। त नवा गवन के दुल्हिन हे। हाँ जी। नवा गवन के एक ठन लुगरा। हाँ जी। ओला मोटरा बांध लिस। वाह भाई। अउ पाछू पाछू नीमा चलत हे, आगू आगू नीरू रेंगत हे। हाँ जी। अब लकर लउहा गा निरूहा चले भैया। लकर लउहा गा निरूहा रेंगे भाई। लकर लउहा गा निरूहा रेंगे भैया। लकर लउहा गा निरूहा रेंगे भाई। अब नानचन मोटरा ल बोहे नीमा बिचारी पाछू पाछू। हाँ जी। लहुट लहुट के नीरू देखय। त गजब धूर पछुआ जाय नीमा। हाँ जी। त नवा गवन के दुल्हिन ह कतेक हर्रत भर्रत थोड़े रेंगही। नहीं रेंगे भाई। पहिली दुल्हिन मन कइसना रेंगथे तेला मड़वा म देखेच हो। हाँ जी। सात भांवर के गिंजरत ले के घंटा हो लग जथे। तोर के घंटा होई तेला बता ना। मोरे डहर ला थकते हैं जी। त गा। मोर भजनहीन जे दिन हे, ते दिन तो हर्रत भर्रत रेंगिस हो गया। वाह भाई। अब तोर सुवारी कइसना रेंगिस तेला ते बता। वो धीरे मांदे रेंगिस गा। काबर एकर दुल्हिन ह गांव मिल गे ना। हाँ जी। त वो कतेक लकर लउहा रेंगही बिचारी धीरे धीरे, तब वो हबर गे वो समझ में। बोलो साहेब को बंदगी। साहेब। अरे आगे कथा सुनो मन लाई सिया रामा, आगे कथा सुनो मन लाई सिया रामा, तेहि ते भव बंधन मिट जाई सिया रामा, तेहि ते भव बंधन मिट जाई सिया रामा। अब आगू डहार के कथा ध्यान देके सुनो। हाँ जी। नवा गवन के दुल्हिन कतेक रेंगिस होही। हाँ जी। पहिली दाई मन आवय जब ना, त सही मा लजावत निकले गांव ले। हाँ जी। धीरे धीरे रेंगय। नीरू कथे, "नीमा, तोर रेंगई म तो फेर मंझनी मंझनिया हो जाही वो।" वाह भाई। अरे लाज ला पाछू कर। हाँ जी। हाँ, लाज ला पाछू कर अउ रद्दा ला आगू कर। वाह भाई, वाह, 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 वाह। मंजिल कोई ज्यादा दूर नहीं है। हाँ। अब का करे, बाहिर म निकलिस तहाँ भिड़िस कछोरा बिचारी ह। हाँ जी। अब कोनो तो नहीं है, दई दुए झन तो दिखत हन। मुंधरहा बेरा हे, अब लकर लउहा नीमा घला रेंगिस। हाँ जी। अगा बीचे जंगल म गा पहुंचन लागे भाई। अगा बीचे जंगल म गा पहुंचन लागे भाई। रस्ता म बड़े जान भयानक जंगल रहय गा। वाह भाई। ओमा बघवा भलुआ मन गर्रावत हे। ओमा बघवा भलुआ मन गर्रावत हे। ओमा बघवा भलुआ मन गर्रावत हे गा, ए गा भाई। ओमा बघवा भलुआ मन गर्रावत हे गा, ए गा भाई। जंगल भीतर घुसिच ना, एक ठन जबर जनी बघवा निकल गे गा। हाँ जी। अब बघवा जोर से गर्राइस। हाँ जी। देखिस त नीरू जी डर्रा गे। वाह भाई। अब जंगल भीतर बघवा के दहाड़ सुन करके नीरू के जी धकधका गे। नीमा कथे, "कइसे करथा हो?" कइसे भाई? देख ना नीमा, देख ना नीमा, ये बड़े जन बघवा, बइरी मन मारे गर्रावत। नीमा कथे, "ओला भगवान मुंह दे हे, अपन मुंह ले गर्रावत।" हाँ जी। त तहूं ला भगवान मुंह दे हे, तें काबर डर्रावत हस? वाह भाई। हैं? नीरू कथे, "ओ दे लड़ेर के देखत हे।" हाँ जी। बघवा लड़ेर के देखत हे। त भगवान ओला दू ठा आँखी दे हे, लड़ेर के देखत हे। हाँ जी। तहूं ला दू ठा आँखी दे भगवान, तें काबर डर के मारे आँखी ल मूंदत हस? वाह भाई। ये थोकन विचार करे के बात हे। हाँ जी। अब कोनो विचार करिहव, नहीं करिहव, एमा कोई जोर जबरदस्ती तो नहीं हे। नहीं है भाई। लेकिन इही मन सब नीमा घर के महामंत्र हे। हाँ जी। काल से बचे के महामंत्र हे। काल जाल की फंदा भारी, परख लखाए भेव तुमको वंदनीय गुरुदेव। वंदनीय गुरुदेव तुमको वंदनीय गुरुदेव। जतका बेर आँखी ल उघार के गुड़ेर के चलना चाही, ततका बेर तुमन मुंदथव। हाँ जी। अउ जे मेर आँखी मूंद के चलना चाही, ते मेर गुड़ेर गुड़ेर के देखथव। अरे छुटपुट काकर दरी गलती नहीं होय, बता ना। वाह भाई। अउ घर के माई लोगिन एक कनी कहीं गलती करथे, तेल मन मारे गर्रा के दबाथस। हाँ जी। अउ जतका बेर गर्राना हे, ततका बेर जीव लुकाथस। वाह भाई। ए मेर ह गर्राय के। हाँ जी। बघवा ह तोला देख के गर्रावत हे, त तहूँ बघवा ल देख के गुड़ेर। आ ए मेर ले कोनो भागबो ना, अब नहीं बाँचन। काबर एक कनी पीछे करेन तहाँ बघवा काम धड़ाम से हमर ऊपर कूद परही। हाँ जी। अउ दोनों झन ला पकड़ के आज दोनों झन ला नाश्ता करही वो। वाह भाई। सही मा इही मेर ह ना गर्राय के। हाँ जी। तब नीरू घला जोर से गर्रइस अउ गुड़ेर के देख के बघवे डहर जब दौड़िस ना, तब बघवे डर के मारे अउ प्राणे बचा के भागन लगे भैया जी, प्राणे बचा के भागन लगे भैया जी, भैया जी। अरे बघवा डर के मारे भागे लगिस। अउ नीरू हे तो बघवा ल डरवा डरेंव कहिके हाँसे लगिस जी। काकर बल म बघवा ल भगइस ओ हा? काकर भाई? त पाछू म खड़े हे नारी रूपी शक्ति। हाँ जी। इही मन काली, इही मन चंडी, इही मन दुर्गा। इही मन तो अनेक रूप म ये धरती म आथे गा। हाँ जी। अउ झांसी जइसन के रानी बन के चढ़ के घोड़ा अंग्रेज जइसन ल भगाथे गा। वाह भाई। जब नारी शक्ति जाग जथे, हाँ जी। तो सही म बड़े-बड़े बघवा भलवा मन घला भाग जथे। अब तो बघवा नंदा गे हे। हाँ जी। जंगल ले बघवा मन नंदा गे हे। हाँ जी। अब वो बघवा मन आजकल बस्ती भीतर आ गे हे। वाह भाई। हाँ। कइसे? त ये बघवा मन कतका बेर गर्राथे? कतका बेर? जतका बेरा एक आध पौवा पाथे, हाँ जी। तहाँ ये बघवा मन गली गली गर्राथे। वाह भाई। एक आध पौवा पाथे भैया, चढ़थे नशा, गली गली गर्राथे। हाँ। आ ये मन ला देखथे तहाँ गाँव गौंटिया मन घला डर्राथे। वाह भाई। आ टार भैया ला कलेचुप नहाकन दा। जान दा भाई। कोनो ल कथे चीर दूंगा, हाँ जी। कोनो ल कथे फाड़ दूंगा, वाह भाई। कोनो ल कथे कत्ल कर दूंगा। हैं? त ये मन ला बड़े बड़े गौंटिया मन घला डर्राथे। हाँ जी। ए बघवा मन पौवा के नशा म गर्राथे। हाँ जी। आ इही बघवा जब अपन सुवारी तीर म चल देथे ना, हाँ। त सुवारी ल देख के त हम मुड़ ला डोलाथे। कइसे? फेर आगे फुसमुहा कति डहार ले पी के। वाह भाई। तोर एको कनी नी लागे, नकटा पर गे, निर्लज होगे, जइसे किहिस ना। हाँ जी। त ओकरे करा मुड़ ला डोलाथे, माँ कसम मोर पइसा के नहीं पिए हंव। वाह भाई। एकर दई, ओकर दई। हाँ। त बड़े बड़े बघवा भैया सही म गर्राथे गा। हाँ जी। अउ नारी सामने म जाथे तब बघवा मन त मुड़ ला डोलाथे गा। वाह भाई। आवा नीमा कथे, अब बघवा बच गेन तहाँ सदा दिन हमर मन के जिंदगी इहाँ रही हो? नहीं रहे भाई। अरे मोला जोर से प्यास लगत हे, हैं? त प्यास म मर सकथन। हाँ जी। अब ये मेर ले बता न, तोर गांव कतेक हवे दूरिहा के? अरे ये मेर ले बतावा जी, तोर गांव कतेक हे दूरिहा? हाँ। अब मोला लागत हे प्यास, कोनो मेर मिलही का तरिया? वाह भाई, वाह, वाह, वाह। नीरू कथे नीमा। हाँ जी। हिम्मत करके थोकन अउ लकर लउ हरेंग वो। हाँ जी। जंगल भीतर एक ठन हवय तरिया, अउ तरिया पार म चढ़बो तहाँ कांसीपुर के दिखही वो घर कुरिया। वाह भाई, वाह, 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 वाह। ये लकठा म आगे न नीमा। ले थोकन जल्दी रे। लकर लउहा रेंगे भैया। बीचे रे जंगल म तरिया हे गा भाई। बीचे रे जंगल म तरिया हे गा भाई। अरे लकर लउहा रेंगे जी। अभी जंगल म एक ठा तरिया रहय रागी। हो जी। वो तरिया म निर्मल पानी भरे हे गा। हाँ जी। हाँ। अउ जेठ के महीना म जेन तरिया म पानी हे, तेने ह तरिया हे। हाँ जी। अउ जेठ महीना म रद्दा रेंगइया ल पानी नहीं मिली, त वो तरिया नोहय, वो ह परिया हे। हाँ जी। प्रेमी श्रोता समाज, सही म जेठ के महीना म पानी मिल गे तेने तरिया। हाँ जी। अउ जेठ के महीना म पानी नहीं त समझ ले वो तरिया नोहय, परिया हे। वाह भाई। तो भक्ति भाव भादो नदी सभी चले उतराय, अउ सरिता वही सराही जो जेठ मास ठहराय। तरिया पार म चढ़िस ना, हाँ जी। तो काशीपुर के पंडा पुजारी मन कोनो आरती करत हे, हाँ जी। कोनो मंदिर के घंटी ल बजावत हे, वाह भाई। कोनो स्तुति करत हे, कोनो वंदना गावत हे। हाँ जी। अरे शुभ मुहूर्त गा, शुभ मुहूर्त गा विचारे हवे भैया। विचारे हवे भाई जी। शुभ मुहूर्त गा, शुभ मुहूर्त गा विचारे हवे भैया, विचारे हवे भाई जी। ब्रह्म मुहूर्त के बेरा हे भैया हो, सूर्य नारायण के लालिमा किरण आकाश म छावत हे। हाँ जी। मस्जिद ले मुल्ला बांग देवय, वो जंगल भीतर ले आवाज आवत हे। वाह भाई। नीरू कथे, नीमा, मैं थोड़ा तरिया के पार में इबादत करना चाहत हूँ। हाँ जी। अब जा, पियास मरत हों कथस ना। हाँ जी। अरे मन भर के पानी ल पी के सुरता ले। वाह भाई वाह। अरे दूर से चल के आए हस वो। हाँ। अउ सुंदर तरिया म नहा ले नीमा। नीमा बिचारी घला सोचिस, सही म दाई घेरी बेरी तरिया म मोला आए बर थोरे मिलही, तेकर ले नहा लेथंव कि बपरी नहाए बर तरिया डहर उतरत रहा। हाँ जी। ओतके बेरा सरग म बिजली मारिस जी। सरग म बिजली मारिस, धरती म उतर गे। देखत म अइसे लागिस जनम मन जाके कमल फूल के अंदर म खुसर गे। काय? तो गगन मंडल से उतरे सतगुरु सत्य कबीर, जलज माही पौढ़न की तो दो दिनन के पीर। लहरता रामा हो। साहेब। फूले हे कमल लहरता रामा हो। लहरता रामा हो। फूले हे कमल लहरता रामा हो। नीरू नीमा के भाग जागे बिहनिया के बेरा। नीरू नीमा के भाग जागे बिहनिया के बेरा। ऊपर वाले के पूरा के दुख पीरा लहरता रामा हो। फूले कमल लहरता रामा हो, लहरता रामा हो। फूले कमल लहरता रामा हो। नीमा बिचारी ला समझ नहीं आइस, जगर मगर चारों दिशा जगमगा गे। बिजली कस कड़किस तो नीमा के आँखी मुंदा गे। ऊपर डहार ले आग कस गोला जमीन म आके एक बच्चा बन गे भैया। नीमा चिल्ला के कथे, "आवा तो हो।" हाँ जी। आई देखा तो, काय हो? नीरू घला दौड़त आइस। आके देखिस तो कमल फूल के ऊपर एक बच्चा बइठे, हाथ ला लमावत हे। ए झुनझुन हावे जंगल झाड़ी चल भिया, लइका ल घर ले जाबो सैया, का हे तोर विचार? लइका ल घर ले जाबो सैया, का हे तोर विचार? झुनझुन हावे जंगल झाड़ी नीचे भिया, लइका ल घर ले जाबो सैया, का हे तोर विचार? लइका ल घर ले जाबो सैया, का हे तोर विचार? कइसे हो? नीरू कथे, तोर दिमाग खराब होगे का वो? ए काकर लइका न काकर, एला हमन कइसे घर लेगबो? ए कइसे तैं गोठियाथस नीमा, निंदा होही भारी। हो, फूले कमल लता राम हो, लता राम हो, फूले कमल लता राम हो। ए जात पात म का राखे हे, धरम म भुलाथे, हाड़ माटी काया एके लहू तो बोहाथे, हाड़ माटी काया एके लहू तो बोहाथे। जात पात म का राखे हे, धरम म भुलाथे, हाड़ माटी काया एके लहू तो बोहाथे, हाड़ माटी काया एके लहू तो बोहाथे। बहुत ही शब्द विचारणी हे। नीमा के मन कलपत हे, लइका ल घर ले जाबो काजी, पर नीरू के मन नइ आवत हे। ए जात पात के भरम म पड़े। ए सच बात ला देखत नीमा भरम ला भुलाबो, धर्म लेके बालक के सेवा ला बजाबो, धर्म लेके बालक के सेवा ला बजाबो। जात पात म का राखे हे, भरम म भुलाबो, हाड़ माटी काया एके लहू तो बोहाथे, हाड़ माटी काया एके लहू तो बोहाथे। छट्ठी मनाबो हमर पारा म हो। नीरू हाँसे लगिस, लइका पागेन दई, नीमा मगन होके नाचे लगिस। हाँ जी। छट्ठी मनाबो हमर पारा म हो, लहका राम हो, फूले कमल लता राम हो, लता राम हो, फूले कमल लता राम हो। नीरू नीमा के भाग जागे बिहनिया के बेरा, नीरू नीमा के भाग जागे बिहनिया के बेरा, फूल ऊपर म लइका देख भुलागे दुख पीरा, लता राम हो, फूले कमल लता राम हो, लता राम हो, फूले कमल लता राम हो। बोलो सदगुरुदेव की जय। सकल संत को बंदगी चाहे। ए बच्चा कहाँ ले आगे भई तरिया भीतर? बिचारी पानी पिहां कहिके उतरत हे। हाँ जी। सरग डहार ले जगर मगर करत आहे। कमल फूल म आसन लग गे भइया, हाथ लमावत हे। वाह भाई। अइसे लागे जाना मन वो लइका नीरू नीमा ल अपने डहार बलावत। हाँ जी। लइका ल घर लेगबो जी। नीरू कथे, तोर दिमाग खराब हो गे का? वाह भाई। ये कोन जात के लइका हे ना, कोन जात के लइका हे, एला हमन कइसे घर लेगबो? हाँ जी। नीमा कथे, कस जी तोला का जात असन दिखथे वा? हाँ जी। नंदनी साहू साहेब हा धरती म प्रगट होगे दई। मौका हे दान दक्षिणा करे के, समय ल जान के साहू परिवार ले 50 रुपए के सप्रेम भेंट आहे। वो दीदी ला मोर पार्टी के ओर ले त्रयबार बंदगी, ओकर बाल गोपाल ला साहेब सदा सुखी रखे। बोलो उनके श्रद्धा भक्ति की जय। सकल संत को बंदगी। त इहाँ ककरो कोख के पैदा करे बच्चा नो हे। हाँ जी। गगन मंडल से उतरे के चुपा डहार ले आइस हे। हाँ जी। अउ ओला नीमा घला गम नइ पइस कि सही में कति डहार ले आइस तेला। हाँ जी। त नीरू कहाय, "ये कोन जात के लइका हे, एला हमन कइसे घर लेगबो नीमा?" त नीमा पूछिस, "कस जी?" हाँ जी। "ये तोला हाथी जात कस दिखत के बेंदरा जात कस दिखत हे? बइला जात असन दिखत के भइंसा जात असन दिखत हे? हाथी घोड़ा जात असन दिखत हे? मनखे जात के लइका हे, दई रे मनखे जात असन दिखत हे। जइसने तोर दू ठन गोड़ हाथ, तइसने ओकरो तो दुए ठन गोड़ हाथ हे। अब मनखे मनखे जग म सबो एके जात हे।" वाह भाई। तहिया हमिया एकै लहू, एकै प्राण व्यापै मन, एकै जननी जना संसारा, कौन ज्ञान ते भयो न्यारा। एकै हाड़ मांस मल मूत्रा, एकै त्वचा एक है गुदा, एक बूंद से सृष्टि रची है, को ब्राह्मण को शूद्रा, को ब्राह्मण को शूद्रा। ए दे पति के मन के भरम ला हटइस, तरिया भीतर जाके दोनों परानी वो लइका ला हृदय से लगा लीस। हाँ जी। नीमा तो मने मन म हाँसत हे, अउ नीरू घला अब लइका पागे कहिके मगन होके नाचत हे। वाह भाई। कांची गा पुरी मा वोला लेके आगे भैया गा, वोला लेके आगे भैया गा, वोला लेके आगे भाई। अब कांसीपुरी मा नीरू नीमा पहुंची। नीमा बिचारी हा नवा के लुगरा सुंदर लाय रहय, वोला जुन्ना बना डरिस। सुंदर मुन्ना हो मैं पाए हवं भैया, मैं पाए हवं भैया, मैं पाए हवं भाई। त नवा लुगरा, नवा गवन के नवा लुगरा बिचारी बना डरे हे जुन्ना, अउ तरिया म पाए हंव दाई मैं सुंदर अकन मुन्ना, ओला सुंदर लोरी गा गा के झुलावत हे। अरे झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। साहेब झूले झूलना हो, साहेब झूले झूलना। साहेब झूले झूलना हो, साहेब झूले झूलना। ए झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। साहिब के उहाँ खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। साहिब के उहाँ खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। साहिब के उहाँ खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। साहिब के उहाँ खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। काहिन लगे रस्सी डोरना, साहेब झूले झूलना। काहिन लगे रस्सी डोर हो, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। चंदन काठ के खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। चंदन काठ के खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। देखा तो आज नीरू नीमा के अंगना जगर मगर जगमगावत हे। चंदन के जिहाँ खंभा गड़े हे दाई ददा हो, कहर कहर महर महर ममहावत हे। वाह भाई। चंदन के उहाँ खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। चंदन के उहाँ खंभा गड़े हे हो, खंभा गड़े हे। रेशम लागे रस्सी डोरना, साहेब झूले झूलना। झूला गड़े हे नीरू के अंगना, साहेब झूले झूलना। साहेब झूले झूलना हो, साहेब झूले झूलना। साहेब झूले झूलना। अइसन मया पाथे, अइसने मया पाथे, हाँ जी। ओकरे घर साहेब आथे। वाह भाई। मया माने प्रेम, दुलार, परमात्मा के लिए पुकार। आवा, आज तो बालक ला झुलना ला झुलावत हे। हाँ जी। ये दे, सही म नीरू जाके बस्ती म चिल्लइस, हमर घर पाए हन तरिया म देवता, अउ तुमन ला छट्ठी खवाए झारा झारा नेवता। आई, काय देवता पाए कथे दई, अउ ओकर छट्ठी घला होही कथे वो। कइसना देवता या? तब ओइसने होही वो। तरिया डबरी सब नहाए बर जावय, त अतका बड़ बड़ गोल गोल देवता पावय। त वो देवता ला कति मेर रखय, त तुलसी चौरा म मड़ावय। अब पूजा पाठ करे बर वो बहू मन ला चेतावय। हाँ जी। अब वो बहुरिया, ये दे घर म देवता लाए हन, अब झन जाबे पूजा करे बर दुरिहा दुरिहा। वाह भाई। भीड़ तो मन मारे सकला गे। हाँ जी। आई का देवता लाए दई, कइसना छट्ठी होही, हमू जाबो, हमू जाबो। हाँ जी। त तरिया म पाहे वो, तरिया म। आई, तरिया म पाहे कइसना देवता होही दई? हाँ भाई। त कतको झन कहाय तोर गोठ ल कोन विश्वास करही? हाँ जी। आई मनखे के लइका ए कथे दई का, मंगर मछरी के तरिया नदिया म चढ़ही का? वाह भाई। रहत दई, हमू मन जाबो। अब भीड़ मन मारे। नीरू ल कहे रहा जी, जात हा तुही डहा ले पंडित बला के लाहू। त का करे बपरा पंडित घर चल दिस। हाँ जी। पंडित हा जब आवत देखिस त नीरू ल दरवाजा म रोक दिस। वाह भाई। हाँ, हाँ, अरे, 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 कहाँ घुसे चले आ रहे हो? कौन हो तुम? त तोर हमर समाज के लोग ला ना पहिली पंडित मन अपन दरवाजा म अंदर नइ जान देवय। हाँ जी। हाँ। सावधान, अंदर आना मना है। तो बिचारा उही में ठोठक गे। कौन हस? क्या बात है? मैं नीरू जुलाहा हूँ महाराज। तो जुलाहों को पंडित से क्या लेना देना? क्यों आ रहे हो? क्या बात है? तोला छट्ठी के नेवता दे बर आए हंव महाराज। हाँ। अरे हमर घर आज छट्ठी मनाबो, मोर लइका के नामकरण करे बर आ जाते। वाह भाई वाह। अरे मूर्ख, अरे मूर्ख नीरू। हाँ जी। वैसे भी तुम जुलाहे हो, शूद्र हो, तुम्हारे घर में पंडितों का जाना सख्त मना है। हाँ जी। अरे नइ जावन भइया, हमन नइ तो जावन भइया। नइ जावन भइया, हम नइ तो जावन भाई। काशी के पंडित नइ गा आवन भइया। काशी के पंडित नइ गा आवे भाई। प्रेमी श्रोता समाज, वो जमाना म सही म तोर हमर घर पंडित मन नइ आवत रहिस। हाँ जी। अपमान कर दिस, कहे मूर्ख नीरू, क्या हमें अब शूद्रों के घर में जाकर के भी बच्चों का तुम्हारा नामकरण करना पड़ेगा? वाह भाई। छी, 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 ये क्या जमाना है भाई? ले, वो बपरा ल भगा दिस। हाँ जी। काजी करा गिस, काजी के घला उही शब्द, उहू राजी नइ होइस। उदास मन बिचारा का करे, लौट के आगे। नीमा पूछिस, "कज्जी आवत हे को झन पंडित मन?" अरे हमन अभागा जातन नीमा। हाँ। हमन ला भगवान काबर शूद्र बनाए होही वो? हमर घर पंडित नइ आवय। सही हे के लबारी हे? जेन मन ला आप मन घर घर में बुला बुला के अनेक प्रकार के उपाय करत हव, हाँ जी। विचार करके देखा, वो जमाना में तोर हमर घर पंडित मन नाम धरे ल नइ आवत रहिस। हाँ जी। त वो जमाना के पंडित भइया बड़ मारे नखरा। वाह भाई। मनखे मन ला छुआ माने, ओमन ला नाम धरे बर चाही पथरा। हाँ जी। पथरा के नाम धरे बर किबे त ये देवता, वो देवता, इनकी ऐसी पूजा करो, उनकी ऐसी पूजा करो। हाँ जी। भरमार पूजा। सही मा मनखे मन ले छुआ माने। हाँ जी। अउ नाम धरे बर चाही पथरा, वो जमाना के पंडित मन अबड़ मारे नखरा। त हमर तोर घर के नाम ला धरे बर कोन आवय त जानथव? कोन आय भाई? पुराना दाई मन जान डरही, सियनहिन माता होही, मन जान डरही, वो जमाना म हमर घर के नाम ला कोन धरे तेला। हाँ जी। त जेन दाई मन छेवारी के दिन ओकर घर म जाके ना लइका के सेवा ल बजावय, उही दाई ना छट्ठी के दिन नाम धरे ल बलावय। हाँ जी। मोर दुख पीरा बेरा तिही रहे दीदी, मोर लइका का नाम रखंव बता देते आ, मोर लइका का नाम रखंव। तो वो पूछय, "कोन दिन होय जिया सुरता हे?" मैं छोहर पीरा के मारे बहिनी, कोन दिन ए काहीं नइ जानों दीदी। मैं व्याकुल रहेंव या, कोन दिन ए तेनो नइ जानों। ता वो प्रसव पीड़ा हे ना, इतना दर्दनाक होथे कि दाई मन के सुध बुध ह जा जथे, हाँ जी। अउ कोन दिन ए तेनो ल ओहा भुला जथे। ते आय रहे दीदी, कोन दिन ए तेला तैं जानबे। अई सुकवार रिहिस बहिनी। वाह भाई। त का नाम रखंव? त तोर लइका के नाम सुकालू रख दे कहे। हाँ जी। सुकवार के होथे। नोनी वो सुकारो रख दे कहे। वाह भाई। बुधवार के होय त बुधारू रख दे। हाँ जी। नोनी होही त बुधारा रख दे। मंगल के दिन होय दीदी, नोनी, हाँ, मंगली रख दे। वाह भाई। जेठ म होय दीदी, कहा जेठू रख दे। हाँ जी। बैसाख म होय बहिनी, त बैसाख, अइसने अइसने पूछ ले अपन बबा मन के नाम। हाँ जी। देख लिहा रजिस्टर मन म। जे दिन म पंडित नइ आवत रहिस, तोर हमर घर छुआ माने। अब आज ओकर विरोध कहीं छोटे से बात कर देबे त मनखे मन व्याकुल हो जाथे। हाँ जी। त हमर पुरखा मन कइसे करके अपन जीवन निर्वहन करिस होही, तो बाबा धीरे धीरे कबीर साहब के जब शब्द बानी चलिस ना, हाँ जी। शब्द बान, तो दोई दल आन जुरे जब सन्मुख सूरा लेत लड़ाई, अउ टुक टुक होय गिरे धरनी पे अब खेत छाड़ नहीं जाई, गुरु से लगन कठिन मोर भाई। कबीर साहब के जमाना से ये छुआछूत, भ्रम, आडंबर सब घटिस हे। हाँ जी। तोला हमला पढ़े लिखे बर स्कूल भी नइ मिलत रहिसे। काकर चलती मा? हैं? दादा परदादा मन नइ पढ़ सकिस, तेकर कारण काय, मूल कारण? इही ला तो आप ला जानना हे। हाँ जी। काल मन के कारण हमन ला शिक्षा भी ग्रहण करना पाप हो गिस। तो दयाल, दयाल, जीव दुखी देखा भव सागर, ता कारण पग उधारा हो। अउ अमर लोक से हम चली आए, आए जगत मझारा हो। त तोला नेवता दे बर नइ आवत जी, कोनो ल दोष मत दे किहिस निमा। हाँ जी। हाँ, नेवता दे ल जानते तो अभी आही किहिस। वाह भाई। त कइसे नेवता देंव निमा, बता न तहीं। कइसे भाई? जा पंडित पारा म चिल्लाबे किहिस। हाँ जी। कइसे चिल्लाहूँ? कइसे? हमर घर के देवता आँखी खोलत हे हो। हाँ जी। पंडित मन तहाँ अपन अपन रखे रखे रहय, कोनो झपोली म तोप के देवता, कोनो मंदिर म लुका के देवता तारा दे रहय, तेन मन ल खोल खोल के। हाँ जी। आप देवता मन के आँखी खोले के बार हे का जी? हैं? काय नीरू घर के देवता आँखी खोलत कथे त हमरो देवता आँखी खोल डरे होही। हाँ जी। जाके गा पंडित देखन लगे। भैया गा देखन लगे, भैया गा देखन लगे भाई। पंडित मन जा जाके जब देखय, त उंकर तो देवता जीवन भर आँखी खोलिस नहीं। अउ आज तक ले ककरो करा ओमन बोलिस भी नहीं। अइसने देवता के सपेटा परे रहिस जमाना। सुन के पंडित गा व्याकुल धाय। भैया गा व्याकुल भय, भैया गा व्याकुल भय भाई। पंडित मन होगे हैरान कि कइसना देवता हे भाई नीरू घर के, आँखी खोलत कथे। हाँ, हाँ। त आय के मन नइ रहिस तेनो मन हा, अउ लकर धकर गा चलन लागे भैया। लकर धकर गा चलन लागे भाई, लकर धकर गा चलन लागे भैया, लकर धकर गा चलन लागे भाई। लकर धकर गा चलन लागे भैया, लकर धकर गा चलन लागे भाई, लकर धकर गा चलन लागे भैया, लकर धकर गा चलन लागे भाई। नीरू निमा कंगना तो भीड़ के मारे खचाखच भरे। हाँ जी। हाँ। नीरू निमा कंगना भीड़ म खचाखच भरे। हाँ। कतको झन एड़ी टांग टांग के पंडित मन दुरिहा ले। आगू वइते मन दर्शन पागे, अउ जे मन छुआछूत मानिस तेन मन आज ले साहेब के दर्शन बर ठगा गे। वाह भाई। त जेकर जीवन म भैया नया प्रकाश लाना हे, त पंडित मन सही म सौभाग्य कहिन कि दुर्भाग्य कहिन, हाँ जी। ओमन ज्ञान के अहंकार म सदगुरु के नजदीक म आना पसंद नहीं करे। वाह भाई। ठगा गे ओमन, ठगा गे। हाँ जी। तभो ल निमा बिचारी देख के कथे, "अजी तो आहे ते पंडित कस दिखथे।" हाँ जी। वहाँ एड़ी टांग टांग के देखत। अब एती ल देखत ते काजी, एती ल देखत ते मुल्ला। हाँ जी। त हमन ला ककरो से बैर भाव नहीं करना हे। हाँ जी। बैर नहीं बढ़ाना हे। अब जेने आगे हमर दुआरी तीर म उही ला बलाना हे कहिस, त वो दे पंडित ला करिस प्रणाम, काजी ल करिस सलाम। हाँ जी। दोनों झन ला एक झन बर आसन लगइस, अउ एक झन बर चादर बिछइस। वाह भाई। अगर दोनों के स्वागत होवन लागे भाई। बैठा महाराज, काजी जी सलाम। अगर दोनों के स्वागत होवन लागे भाई। अब दोनों के बराबर सम्मान होइस रागी। हाँ जी। कहिस नीरू, कइसना देवता लाय कथे, देखा न हमू मन देखबो जी। हाँ जी। का नाम हे दाई? पुसैया दीदी, मोर बड़े दीदी घलो ना हे वो। धन हे मोर भाग जागे हे। मोर दीदी घला सुमरत सुमरावत मोर भाई भजन गावत कहिके सप्रेम भेंट लेके 21 रुपया के सप्रेम भेंट करे। बोलो उनके बाल गोपाल की जय। बोलो साहेब को बंदगी। साहेब। हाँ, प्रेमी श्रोता समाज, दाई जानत हे, पूस म होय रिहिस होही, तेकर सेती ओकर दाई ददा मन पुसैया नाम रखे होही। हाँ जी। काबर ओकरो जमाना म पंडित नहीं आवत रिहिस, सही बात ल बताए बेटा। नाम बिना मनखे दुख पाथे, पर अब सब जान रहिस अपन अपन नाम के पीछू म मोला का काम करना हे तेला। हाँ जी। तो पंडित ल पूछिस, महाराज, मोर देवता का नाम रखों? त भाई, कइसना देवता देखाबे, तब तो हमन देख के बताबो जी। हाँ जी। का आँखी खोलत कथे, हमू मन आए रे भाई। वाह भाई। त तुंहर के देवता ल कइसना जगह म रखथा? कइसन भाई? त हमन तो लुका लुका के ओधा म रखथन। हाँ जी। त मोर देवता अतेक पन सस्ती थोड़े हे। नहीं हे भाई। महूँ ह तो ढाँक के लुका के रखे हों। हाँ जी। ला दे वो निमा। अब पंडित मन घला तरसत मोर देवता देखे बर। हाँ जी। ला दे। अउ का का सिंगार करे बर हे, बने मोर लइका ला सजा दे मोर देवता ला। वाह भाई। त वो बिचारी सुंदर सादा चंदन लगाए। हाँ जी। सादा टोपी पहिराए, सादा झबला कुर्ता सिलवाए, अइसन सुंदर ओकर कुर्ता, ओकर चंदन टोपी खुलत हे। एक नजर देखबो कही तेकर जीवन भर नजरे नजर मा झूलत हे। अरे कोने गढ़ैया, कोने गढ़ैया, एला गढ़े होही भैया, एला गढ़े होही भाई। कोन गढ़ैया, कोन गढ़ैया, एला गढ़े होही भैया, एला गढ़े होही भाई। अरे कोन गढ़ैया गढ़े होही? अउ कोन अइसे पंडित काजी मुल्ला होही जी, जोन लगिन ल वो साहेब के नाम के पढ़े होही। वाह भाई। देख के पंडित मन कथे, हाँ नीरू, हाँ जी। सही मा तोरे देवता असली हे ददा। हाँ जी। काबर आते ही देखेन सही मा आँखी खोलत हे, अउ आए हन तो बने हुंकारू भर भर के बने बोलत हे। तोरे देवता असली हे। हाँ जी। अउ हमर घर के देवता आज ले आँखी खोलिच नहीं, हाँ जी। अउ ना ककरो से कुछ बोलिस नहीं। यहाँ तक कि ये हाले हाल म कोरोना बीमारी आगे। हाँ जी। कहाँ कोनो देवता मन निकल के बोलिस हे? नहीं बोलिस भाई। एको झन देवता आँखी खोलिस हे? ए दवा ल खाहा, ते मुंह म मास्क लगाहा, 2 गज के दूरी बनाहा, कोन देवता बोलिस? बोलिस त ये प्रगटे देवता मन बोलिस होही। हाँ जी, हाँ जी। प्रगटे देवता मन बताए हे। अब आज मनखे मन ला अनेक प्रकार के कामा कामा जीव फंसाए फंसाए। तो अब वो परम पुरुष परमात्मा पंडित मन ला पूछिस, काजी खोलो कुरान ला, अउ पंडित खोला पुराण ला। मोर देवता का नाम रखों? हैं? अरे सादा सादा टोपी तोरे सादा हे चंदन हो, एकर का नाम रखबे पंडित? अरे ये तो हमरे मन के मोह ला, हमरे मन के मन ला भा जवत हे, अउ पंडित मन पोथी पतरा ल भी भुला जवत हे। हाँ जी। सादा सादा टोपी तोरे सादा हे चंदन हो, अउ बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो, बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो। सादा सादा टोपी तोरे सादा हे चंदन हो, सादा सादा टोपी तोरे सादा हे चंदन हो। बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो, बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो। बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो, बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो। चंदन खड़ाऊ पहिरे सादा कपड़ा तन मा हो, चंदन खड़ाऊ पहिरे सादा कपड़ा तन मा हो। चंदन खड़ाऊ पहिरे सादा कपड़ा तन मा हो, चंदन खड़ाऊ पहिरे सादा कपड़ा तन मा हो। चंदन खड़ाऊ पहिरे सादा कपड़ा तन मा हो। अउ बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो, बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो। सादा सादा टोपी तोरे सादा हे चंदन हो, सादा सादा टोपी तोरे सादा हे चंदन हो। अउ बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो, बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो, बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो, बिगुल बजावत आबे साहेब मोरे अंगना हो। बोलो साहेब को बंदगी। साहेब। अब ये धुन हा जादा बेर ले बाजथे, हाँ जी। त हम मनखे मन चढ़ जाथे। वाह भाई। अब इहाँ के मन काबर नहीं चढ़त भाई? कोन जनी भाई? का धुन हा बने नहीं बाजिस का चढ़े के? काबर नहीं चढ़त हे? ओ जमाना के मन चढ़िस दीदी हो। हाँ जी। ओ जमाना के मन चढ़िस भैया हो। कोन कोन चढ़िस जानना चाहत हव? सेन जी चढ़ गे, पीपा चढ़ गे, अउ चढ़ गे रविदास। आजकल रसौटा धीमत छोकरा घला चढ़ गे, तो गुरु दर्शन के आस, गुरु दर्शन के आस। बोलो साहेब को बंदगी। ओ जमाना म ना, हमर जइसे धीमर छोकरा मन ला अइसे ऊंचा आसन नहीं मिलत रहिस। हाँ जी। न हमर मन के मुख ले कोनो बानी वचन नहीं सुनना पसंद करत रहिस। अरे धीमर के मत का जानी। हाँ जी। अइसे कहा हे, काकर कृपा हे वो? ये ऊंचा मंच मिलिस हे, ऊंचा ऊंचा चौरा मिलिस हे, वो सतगुरु के कृपा। तो अब नहीं चढ़े तो नहीं चढ़े, लेकिन चढ़े चलत लागही। कोनो कोनो ना सही म चढ़ गे हूँ। हाँ जी, हाँ जी। कतका झिन चढ़िस? कतेक झन भाई? तो कुछ ला त बताई डरे हूँ। कतको झन ला साहेब के अंगना म भीड़ लग गे ना, त नहीं दिखा, तो वहाँ कतको झन डिपरा डिपरा चौरा म चढ़ गे। हाँ जी। अब ओकर ले जादा कतको झन अपन छत म चढ़ गे। वाह भाई। अब ओकर ले जादा अउ सरग म थोड़े चढ़ जही। अरे चढ़ही ते आखिर धरती म तो उतरही गा। हाँ जी। हैं? तो आवा उतारा अउ धीरे धीरे अपन अपन सब आदत ल भी सुधारा। वाह भाई। उतरा भैया अउ उतारा। सरग म कोनो नहीं चढ़ जाए। हाँ जी। पा लेवा दीदी हो। का नाम रखा महाराज? तब पहली पन्ना खोलिस ना, तो क अक्षर निकलिस। हाँ जी। पंडित खोलिस पुराण ला, हाँ जी। अउ काजी खोलिस कुरान ला। अच्छा, दोनों में के सुनता ल मढ़ा दे, कुरान ले अउ पुराण ले। हाँ जी। ता पहली अक्षर म क निकलिस। वाह भाई। काजी के मन नहीं आइस। काजी कथे, "क से कैसे नाम रखा जाएगा?" हाँ जी। क से तो करीम होता है ना, तब पंडित घला हम हम मिलावत हे। हाँ, क से तो कृष्ण जी का नाम आता है। हाँ जी। तो इतने बड़े भगवान के नाम से शूद्र बच्चा का नाम कैसे होगा? छी, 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 ऐसा नहीं हो सकता। पंडित कलेचुप पत्ता ल डबा दिस, हाँ जी। पलट दिस। दूसरा पन्ना ल देखिस त ब अक्षर निकल गे। फेर पंडित बड़बड़ाय ले, "अरे ब से तो ब्रह्मा जी के नाम आता है भाई, ब से तो विष्णु जी के नाम आता है।" तहाँ काजी घलो कहे ले, "हाँ, ब से तो बिस्मिल्लाह होता है।" यह शूद्र बच्चा का इतनी ऊंचा नाम कैसे होगा? ले देखा तो। तब रामायण ला मजबूर होके कहना पड़िस, हाँ जी। ऊंच निवास नीच करतूती गई। इंकर आदत इंकर स्वभाव से जुड़ गे। हाँ जी। कैसे? कैसे भाई? देख न सके पराय विभूति। वाह भाई। अगर जे रामायण पढ़े होही ना, वोला अपन विद्वता के परिचय देना हे तो बने विचार करके देखय, हाँ जी। ये मेर ला पढ़ के कोन ला बोले होही। त जेमन अपन आप ला ऊंचा ऊंचा जात मान बइठे हे ना, हाँ जी। एमन कभी छोटे घर के ऊंचा काम ला बर्दाश्त नहीं कर सकते। सहन नहीं कर सके। तोर हमर घर के विद्वान बच्चा के शकल देखना पसंद नहीं करे। हाँ जी। हाँ। अब जइसे पेड़ से भी विचार करके देख लो, बर पेड़ के तरी म एक आध दिन रखिया नार लगा के देखिहा, बने अच्छा वाला फरन दिही, चढ़न दिही, ढेखरा बना के। वो नार ला वो ह विकास करने नहीं दे। हाँ जी। न फरन दे, ना फूलन दे, न ढेखरा बन के बर पेड़ म रखिया ला झूलन दे। पीपर पेड़ के तरी म बने मिर्चा लट लट ले फरही त लगा के देखिहा, हैं? ना वोला फलन दे ना फूलन दे। ये वइसने ना मनुष्य समाज म घला हे कहे। हाँ जी, जी। जेन अपन आप ला ऊंचा मान बइठे ते मन छोटे घर के विकास ला बर्दाश्त नहीं करे। बोलो साहेब का बंदगी। साहेब। आखिरी अक्षर म र अक्षर निकल गे। ये भी ना अंक म बड़े हे। हाँ जी। अक्षर म बड़े हे। त र से रामचंद्र जी के नाम आथे का? त ये कहे र से तो रहीम होथे का? हाँ जी। अब कइसे करबो? कइसे भाई? त वो ह ना पोथी से निकले, ओकर नाम ह ना पुराण ले, हाँ जी। ना वेद ले, ना पुराण ले। वो कहाँ से निकले? कहाँ से भाई? अद्धर वाणी सुनाइस। हाँ जी। आकाशवाणी। कक्का केवल ब्रह्म है, बब्बा बीज शरीर। रर्रा सब में रम रहा, ताकर नाम कबीर। ताकर नाम कबीर। पा लेवा दीदी हो, अब आए हव मोर अंगना मा, पा लेवा। अब हो सके चाय ल पी डरे हो, अब छट्ठी घर में आए हो ते का ठा मंगल छोहर गा लेवा। वाह भाई। पाबो दीदी, पाबो वो। अब आए हन तोर अंगना मा, सखी सहेली सब सकलाए हन, त मंगल छोहर गा के जाबो वो। हाँ जी। पर आजकल तो छेवारी घर मा, छट्ठी घर मा छोहर सुने बर नोहर हो गे हे। हव, छोहर सुने बर नोहर हो गे हे। हाँ जी। वो उल्टा सीधा का का गीत मन अब नोहर हो गे हे। कइसे भाई? एक ठा गाँव में इसने छट्ठी घर म गे रहा रागी। हाँ जी। त जतका बेर छोहर गीत गाना चाही, ततका बेर का चलत रहा? का भाई? ये टुरा नहीं जाने रे, नहीं जाने। रहन दे भाई, ये तो छोहर। अइसने अइसने मन तो छोहर हो गे। हाँ जी। हैं? अब आजकल छट्ठी घर म छोहर सुने बर नोहर हो गे। ओ जमाना के दाई मन गइन कथे गा। हाँ जी। ऐ जिन घर अंगना जमनिया। कइसे के सुख सोवार हो। ए साहेब कहर महर करे रात को नींद कइसे आवर हो। साहेब कहर महर करे रात को नींद कइसे आवर हो। जिन घर अंगना झमेलिया कइसे के सुख सोवार हो। साहेब कहर महर करे रात को नींद कइसे आवर हो। साहेब कहर महर करे रात को नींद कइसे आवर हो। काटल पेड़ झमेलिया के पलंग बनावर हो। साहेब जेहि पर सोए मोरे सजन के बिचन ना डोलावर हो। साहेब जेहि पर सोए मोरे सजन के बिचन ना डोलावर हो। जय हो। का साहेब के प्यारा नी का ए गाँव मा? अतके झन अगर भागवत सुने जाते हो, अब भगवान के छट्ठी होवत किहिस त हमन मारे झूल झूल के तुही मन नाचते हो। अब मोर साहेब के छट्ठी होवत तब हाथ गोड़ पिरावत हे। खड़े हो करके दाई मन से निवेदन, कोनो अमीन माता बन जाओ, कोनो नीमा दाई बन के नेम देखाओ, प्रेम देखाओ, सतगुरु के अंगना ला सजावो। तुम्हरो गांव में सतगुरु आहे, साहेब के मंच सजे हे, नाच गा करके सुंदर उत्सव मनावो। सास मोर सोए हे अटरिया ननद, जब बेरिया मा हो। साहेब सैया मोर सोए रंग महलिया मा, कइसे मैं जगावा हो। साहेब सैया मोर सोए रंग महलिया मा, कइसे मैं जगावा हो। साहेब कबीर कर छोहार, कोई संत जन गाय हो। ये साहेब अजर अमर कर पावे।